Carmen fährt mit dem Bus zur Arbeit। तो सब्जेक्ट कौन है? कार्मेन वर्ब क्या करती है? उसके बाद ट्रांसपोर्ट आता है कैसे? mit dem Bus। तो कहाँ जाती है? डेस्टिनेशन ना, सुर arbeit। तो कौन जाती है? खारमेन जाती है ना। में देखें कि वर्ब में फारन असल वर्ब है और ये इर्रेगुलर वर्ब है। मतलब ये कि आ ए में बदल जाता है, ए के ऊपर umlaut आ जाता है। फेर थर्ड पर्सन है, wir fahren, ihr fahrt, sie fahren। तो अगर हम इसको देखें कि mit dem Bus डाटिव केस है। मित एक खास लफ्ज़ है प्रेपोजिशन का, और प्रेपोजिशन पे भी मैंने एक वीडियो बनाई हुई है तफसील से, आप उसको भी जाके ज़रूर देखिएगा। और प्रेपोजिशन है जो हमेशा डाटिव केस लेता है, और डाटिव में आर्टिकल कैसे बदलता है अब हम ये देखेंगे, गौर से देखिएगा। और चैनल को प्लीज़ ज़रूर सब्सक्राइब करें और वीडियो को भी ज़रूर लाइक करें। तो जेंडर क्या है, आर्टिकल क्या होगा और मित के साथ डाटिव क्या होगा, अब हम देखते हैं। मस्कुलिन है डेयर, ठीक है, और आर्टिकल क्या है, डेयर बुस। तो मित डेम बुस डाटिव हो गया। तो फेमिनिन में दी है, और जो दी है वो बान है, आर्टिकल दी बान, मित डेयर बान। दी याद रखें कि डाटिव में डेयर बन जाता है। और न्यूट्रल 10 है, तो इसका आर्टिकल क्या होगा, 10 आउटो। तो मित डेम आउटो। डेयर और 10 मित डेम बनेगा, और जो दी है वो मित डेयर बनेगा, सिर्फ दी बदलेगा डाटिव में। Zum Beispiel mit dem Bus, mit dem Zug, mit der Bahn, mit dem Auto, mit dem Fahrrad, mit dem Flugzeug। Zu plus der Arbeit, then zur Arbeit। मतलब काम की तरफ या काम पर होना। सु भी हमेशा डाटिव लेता है, और मुख्तसर शक्लें आपने याद रखनी हैं, और उसकी मुख्तसर शक्लें कुछ यूं हैं। सुर शूले, डियर शूले, सुर आर्बाइट, सु प्लस डेर आर्बाइट, सुम बानहॉफ, डेम बानहॉफ, सुम आर्स्ट, डेम आर्स्ट, सु प्लस डेम आर्स्ट, ठीक है। तो याद रखने का तरीका आप देख लें कि ये चारों हमेशा डाटिव लेते हैं, नोट कर लें। mit dem Bus, zur Schule, vor der Arbeit, beim Arzt। जो आम गलतियां इसमें स्टूडेंट करते हैं डाटिव में, जैसा कि ich fahre mit der Bus। अब बुस मस्कुलिन है, ये डेम है, ठीक है। ich fahre mit dem Bus। और geht zur der Schule, नहीं, geht zur Schule, सु नहीं सुर, मतलब सु के आगे एर का इजाफा करना है, सुर शूले। ये मुख्तसर शक्ल है इस्तेमाल करने की। और जी फेर्थ मित दी बान, अब ए के ऊपर उमलाउट आपने याद रखना है। अब मित के साथ डेयर डेयर है, जी फेर्थ मित डेयर बान, क्योंकि दी बान गलत हो जाएगा, डेयर बान है। कुछ मजीद सेंटेंस देखते हैं। तारिक फेर्थ मिट देम सुख nach Hamburg। Wir fahren mit dem Auto zur Arbeit। Er geht zum Arzt। Sie fährt mit dem Fahrrad zum Bahnhof। Christian hat heute viel Zeit। अब सब्जेक्ट क्या है, क्रिस्टियन, वर्ब सेकंड पोजीशन, और फिर उसके बाद आएगा टाइम, heute, कब, heute। ऑब्जेक्ट क्या है, फील साइट, क्या चीज है, साइट ना, तो ये ऑब्जेक्ट है, मतलब किसके पास वक्त है, क्रिस्टियन के पास, ठीक है। तो हाबन क्या है, वर्ब है, ये सबसे जरूरी वर्ब है। हाबन का मतलब है पास होना। हाबन, इसे जरूर आप याद करें, जर्मन के सबसे अहम वर्ब में से ये एक है। Ich habe, du hast, sie es hat, wir haben, ihr habt, sie haben। heute यानी कि आज। तो जर्मन में वक्त आम तौर पर सब्जेक्ट के बाद आता है, यानी क्रिस्टियन erste पोजीशन, then zweite hat verb, then dritte आएगा टाइम, फोर्थ पोजीशन पे आएगा फील साइट। आर्टिकल क्यों नहीं यहाँ पे इस्तेमाल हुआ, साइट का आर्टिकल है दी साइट, लेकिन याद रखें कि जब भी आपने मिकदार बतानी है तो आर्टिकल इस्तेमाल नहीं करना। जैसा कि फील साइट बहुत वक्त, फील गेल्ट बहुत पैसे, फील वासर बहुत पानी, फील आर्बाइट बहुत काम, इनके साथ आपने
आर्टिकल इस्तेमाल नहीं करना। ऑब्जेक्ट अकुज़ाटिव के साथ haben को अगर हम देखें तो haben के बाद जो चीज़ आए वो अकुज़ाटिव में होती है, याद रखें। Ich habe einen Bruder, der Bruder einen. Ich habe eine Schwester, die Schwester eine. Ich habe ein Auto, das Auto ein. اور یاد رکھنے کا طریقہ اس کا یہ ہے کہ پہلے آپ 3 یاد کریں، باقی آپ کو خود ہی آ جائیں گے۔ جیسے کہ ich habe، du hast، er hat، یہ 3 یاد کریں، باقی خود بخود آپ کے لیے آسان ہو جائیں گے۔ wir، ihr، sie haben، habt، haben۔ عام طور پر جو اسٹوڈنٹ ہوتے ہیں وہ بھی غلطیاں یوں کرتے ہیں کہ ich bin ein Auto، nein، ich habe ein Auto، ich habe viel Zeit۔ zum Beispiel مزید ایگزامپلز اگر ہم سینٹینس کی دیکھیں تو سارا hat ein neues Handy، wir haben viel Arbeit، er hat keine Zeit۔ اب یہ دیکھیں آپ نے سائٹ نہیں پڑھنا، تے پہلے بولیں گے، سائٹ، سائٹ کی آواز نکلے گی۔ ich habe heute frei۔ یاد رکھیں کہ شہر کے ساتھ آرٹیکل نہیں۔ wohnen irregular verb ہے، یعنی کارلوس wohnt in Berlin۔ ایڈجیکٹو پلس اکوزیٹو، as نیوٹرل ہے۔ lesen irregular verb ہے، جیسے کہ Charlotte liest ein interessantes Buch۔ verb کے بعد آپ نے gern لگانا ہے، اور trinken irregular verb ہے، جیسے Celine trinkt gern Tee۔ mit dativ zu پلس der سر بنے گا۔ fahren irregular verb ہے، جیسے کہ Carmen fährt mit dem Bus zur Arbeit۔ اور تھرڈ پرسن کے لیے جو verb ہے fahren کی، اے کے اوپر 2 املاؤٹ آ جائیں گے۔ اور فیل کے ساتھ آرٹیکل نہیں استعمال کرنا، جب بھی آپ فیل کا استعمال کریں تو اس کے ساتھ آرٹیکل نہیں آئے گا۔ اور haben irregular verb ہے، Christian hat heute viel Zeit۔ اور preposition جلدی یاد کریں، اس کے لیے ویڈیو میرے چینل پر ہے، اس کو ضرور جا کے دیکھیے گا۔ mit ہمیشہ ڈاٹیو لیتا ہے، mit dem Bus۔ اور سو یہ بھی ہمیشہ ڈاٹیو لیتا ہے، سو۔ فون بھی ہمیشہ ڈاٹیو لیتا ہے، von der Arbeit۔ بائی بھی ہمیشہ ڈاٹیو لیتا ہے، by dem oder beim Arzt۔ اور اینڈ پہ میں آپ کو یہاں پہ 5 جملے اردو میں دے کے جا رہی ہوں، آپ نے ان کو جرمن زبان میں نیچے کومنٹس میں ضرور لکھنا ہے۔ احمد ہمبرگ میں رہتا ہے، وہ ایک نئی کتاب پڑھتی ہے۔ مجھے کرکٹ کھیلنا پسند ہے، ہم ٹرین سے اسکول جاتے ہیں، اور میرے پاس بہت کام ہے۔ ان 5 جملوں میں سے آپ کسی ایک جملے کو نیچے جرمن زبان میں ضرور لکھیں، اور میں نوٹ کروں گی اور آپ کی غلطیوں کو کریکٹ کروں گی۔ ملتے ہیں پھر اگلی ویڈیو میں، پلیز ضرور چینل کو سبسکرائب کیجیے گا اور ویڈیو کو بھی لائک کریں۔